सिया भगवान की जय। बोलो रे भाई सब साधु संतां की जय। बजरंग बली भगवान की जय। ही देखी, आजेरी एकादश म्हणजे ही पितृमासे माई काय कहते? पितृपक्ष माई। हा, पितृपक्ष माई आई हुई एकादश। हा। ही खूप काही श्रेष्ठ एकादश। हा। आज मग महत्व वेगळं, वेगळं महत्वाचं। हा। वो माई वो इंदिरा एकादशी। हा, आजेर एकादशी नाम इंदिरा एकादशी करन छ। आजेर दन खूप काही भारी छ। हा। कारण की आज जो तम हरिनाम कर्यो, शिवपूजन कर्यो, हा, तो आंगेर जन्म तमनून ऑटोमॅटिक भगवानेर मळेवाळो छ। मळेवाळो छ। कारण दिदीच भजन बोलन थाने हेडबे जाव का थाने युट्यूब वाळो केरो छ। हा, बरोबर। तरी आपण आधा आधा घंटा लेले। हा, हा। कारण का छ? हा। हात जोडू बेठी मंडळीन, माता पिता भाई भेन। हवा। सुरुवाते करू भजन। गुरु चरणे नमन एर करता करे लागो। हा। कारण की आपलो गुरुवर ई डॉक्टर साहेब मनी भजन शिकायवाळो। हा। भजनेन हाय मार्गेन लायवाळो। हा। जिस टेमेन मार पिताजी येते उस टेमेन सुद्धा मन केन चले गे, हा, की तमनून खरोखर गुरु मळवो। वा, वा। पण ई गुरु मन छोड देन थाणी देवगाम धासगो। कोनी महाराज? आणि पच मार मोटो भाई माणिक राठोड मन आंगळी पकडन आते लगे। पच आपण म एक गुरुन पकडन होटो लिहाय छो। हा। कारण कच हात जोडू बेठी मंडळीन, माता पिता भाई भेनेन। गुरु चरणेन करू नमन। हाक मारू याडी सरस्वतीना, बुद्धिदाता गणपतीना। वा, वा। ज्ञान बुद्धी मळा। मांडू खोळो हात जोडन, धन्य मळो आजेरो ई भजन। हवा। नेमी खरची। कोटी कोटी करू प्रणाम, घटोघटी वसरो चराचरेमा। रूढी रूढी आजो भजन। द्रौपदी हाक मारी साडी पुरायो, भरी सभामा लाज बचायो। निम ज्योति रामेन बुलायो। जर आपल्याला हाई आछी जागा, आच बुद्धी जर चाहे, आपण गणपतीन सरस्वती माता कंती मांग लिदे। हा। कारण आबा अंग सेवालाल महाराजेन असो विनवणी करा की भ्या, हमने एक सद्बुद्धी दे जा करतानी कावना। सद्बुद्धी दे जा रे बाबालाल, दे जा रे। काई के लागे? हे भगवान, सेवालाल भगवान, हा। विपरीत बुद्धि न भराव हमा। हा। हमाती कोटे काम न घडाव। अरे वा। हमाती सत मार्ग न भुलाव। वा। आज बुद्धि हमनेन द, कारण की हमनेन पार लंगन जायेर छ। कारण कच, धोरण दयारो नंदा। काई के लागे, सतबुद्धि दे द। पण सतबुद्धि आपणेन कत मळच? अशी जाग संत मेळे माई आया करताणी अशी बुद्धि मळच। आज हाई माटी हमार जोडीदार नंगारा वादक मार भ्यातो छक, पण आ भाई शेरे माई हमाई पकड लिदे छा। पण आता भारी नंगारा वजा नाखो जात की घणोच भारी वजा नाखो, आपण छोडू नी म। हा। संत मेळे मा आओ हिते न जागो। काई के लागे? काई के लागे? संत मेळे मा आवो, हिते न जागो। अरे वा। एक दन वळेवाळो छ, आपणे माहिती बोलेवाळो रागो। हा, ध्यान करो। योग मळो त हाई। हा। हाई योग बार बार मळे नी। मळे नी महाराज। योग मळो छ। हा। भजलो राम राम। हा। उद्धार आपणे जन्मेरो येवाळो छ। हा। ई साधू संत लखन मेल दिने छ। मेल दिने। करन कच। संत मेळे मा आवो। खरोखर आपणो उद्धार वेवाळो छ। हा। करताणी कच। हा। तारो कोटी पाप बळ जाय, भजन कर एक घडी ओ राम। तारो कोटी पाप कट जाय, भजन कर एक घडी रे राम। भाई वाह। तारो जन्म मरण चुक जाय, भजन कर एक घडी रे राम। वाह। हाव भजनेम आवडी मोठी ताकद छ। पण हाव भजन किदे तो ओम प्रेम चाव छ। हा। कारण कच, प्रेम चाव छ रे, जिव्हाळा चाव छ भाई। कारण की आजकाल भाई भाई एकी रो करताणी साधू संत आलडा आलडा चलेगे छ। पण भाई भाई माई सुद्धा दुई पडरी छ। हा। करताणी ओर करता कच, प्रेम चाव छ रे, जिव्हाळा चाव छ। कारण की ये साधू संत प्रेमेतीन भगवानेन आपणो बणा लिदे छ। कोनी महाराज? कारण की प्रेम जर रियो, हा, वो भगवान खरोखर भोळो वेन थाने वो साधु संते कन आवच। कारण काम करच महाराज। प्रेमेम वेगो देव भोळो। अतरा बोलतो मार पुट्टी कार्यक्रम खतम कर दू छु। महाराज, बोलिए। मार काका बोले वाळो छ। अभी एक भजन। नाही, नाही, बोल, बोल, बोल। आता दोन दीदी बोल।